वफाकी हुकूमत साल 2024-25 के लिए 18,900 अरब रुपए का बजट आज पेश करेगी। हुकूमत का 12,970 अरब रुपए का टैक्स इकट्ठा करने का हदफ। फैसलाबाद के सनतकारों का हुकूमत पे एतमाद में ना लेने का शिकवा। डॉक्टर खुर्रम तारिक का कहना है कि तारीख का पहला हुकूमती बजट है जिसमें सनतकारों को सिरे से एतमाद में नहीं लिया गया। आम शहरियों और किसानों ने भी अवाम दोस्त बजट पेश करने का मुतालबा कर दिया। पाकिस्तान की मईशत जो है वो ज़राअत पे मुनहसर है। अगर इस बजट में किसानों को रिलीफ ना दिया गया और खाद और डीजल और ज़रिया अद्वियात को सस्ता ना किया गया तो आने वाले जो दिन हैं वो शदीद बहरान का शिकार होंगे। जड़ा रहा जी, देखो छोटे छोटे बच्चे आ, अगे नहीं पूरी पैंदी है कि दिहाड़ीदार बंदे आ, 500 रुपया दिहाड़ी आ, ना गुजारा होंदा ना बात। हुण नवीं हुकूमत आ गई, अल्लाह देखो की करदा, इन्हां नूं कोई हिदायत दे देवे। इन्हां नूं तालबा ये है कि वो आवाम दोस्त बजट लाए और महंगाई पर कंट्रोल करे। फैसलाबाद के सनतकारों ने शरह सूद में 1.5% कमी नाकाफी करार दे दी। सारी उम्मीदें आज के बजट में गैस बिजली की कीमतों में कमी से बांध ली। सनतकार कहते हैं इंडस्ट्री में बहरान के खात्मे के लिए हुकूमत रिलीफ फराहम करे। जो आज बजट हो रहा है तो हम गवर्नमेंट से हमें उम्मीद भी बड़ी है कि कोई गैस के बिजली के कोई थोड़ा सा कम होती हैं, प्राइसेस कम होती हैं तो हम कॉस्ट हमारी वर्केबल हो जाएगी, तो ईज ऑफ डूइंग बिजनेस में कुछ थोड़ा सा एक फर्क फायदा हो जाएगा। खवातीन ने सुर्खी पाउडर सस्ता होने की तवक्कात वाबस्ता कर ली। कहती हैं कि ईद त्योहार या किसी शादी ब्याह पर तैयार होती हैं। महंगाई पहले ही बहुत ज्यादा है, बनाओ सिंगार का सामान महंगा हुआ तो घर का बजट मुतासिर होगा। गवर्नमेंट से गुजारिश है कि हमारी ये कॉस्मेटिक स्टोर में महंगाई ज़रा कम करें। हम शादियों पे त्योहारों पे हमने रेडी होना होता है, हम इतना अफोर्ड नहीं कर सकते ना, तो हमें उम्मीद है कि ये गवर्नमेंट हमारे ये कॉस्मेटिक ये सारा महंगाई इनमें कम कीजिए। पंजाब हुकूमत सूबे का बजट 13 जून को पेश करेगी। तरक्याती बजट की मद में 700 अरब रुपए मुख्तस किए जाने का इम्कान। फैसलाबाद डिवीजन में आइंदा माली साल में सड़कों की बहाली स्कीमों के लिए 15 अरब से जायद का बजट तजवीज़। फैसलाबाद डिवीजन की 59 अहम शाहराहों के लिए फंड्स मांगे गए हैं। फैसलाबाद डिवीजन में कयामत खेज गर्मी ने शहरियों को दिन में तारे दिखा दिए। टोबा टेक्सिंग में दर्जा हरारत 41 और चनियोट में 43 डिग्री तक जा पहुंचा। महकमा मौसमियात ने पारा 46 तक जाने की पेशगोई कर दी। बारिश का भी आइंदा 24 घंटों के दौरान कोई इम्कान नहीं। गर्मी में डायरिया, गैस्ट्रो, हीट स्ट्रोक्स के वार भी जारी। चनियोट में 24 घंटे के दौरान 28 नए मरीज रिपोर्ट। टोबा टेक्सिंग में 21 नए मरीज सामने आ गए। शहरी गैर जरूरी तौर पर घरों से बाहर ना निकलें, ज्यादा पानी का इस्तेमाल करें, तिब्बी माहिरीन की हिदायत। जंग में वालिदैन की गफलत बच्चों पर भारी पड़ने लगी। जिला भर में रवा माह के दौरान खसरा के 100 से जायद कंफर्म मरीज रिपोर्ट। 1300 से जायद के सैंपल्स भिजवाए गए। THQs में भी खसरा वार्ड कायम। चनियोट में मजीद 2 मुश्तबा मरीज रिपोर्ट। जेर इलाज मरीजों की तादाद 20 हो गई। ईद उल अजहा की आमद लकड़ी के टॉल का कारोबार भी चमक उठा। टोबा टेक्सिंग के शहरियों की ईद उल अजहा की तैयारियां। शहरी गोश्त बनाने के लिए लकड़ी की मुठ्ठियां खरीदने बाजार पहुंच गए। देसी किक्कर की मुठ्ठी 70 रुपए फी किलो के हिसाब से फरोख्त। फैसलाबाद वेस्ट मैनेजमेंट कंपनी की ईद तैयारियां। नॉन ऑपरेशनल गाड़ियों को ऑपरेशनल कर दिया गया। 3,950 मुलाजिमीन ड्यूटी सर अंजाम देंगे। 388 गाड़ियों से 21,000 टन अलाइशों को मोहम्मद वाला जंप साइट में गड्ढे खोदकर दफन किया जाएगा। पंजाब हुकूमत का सरकारी स्कूलों में बच्चों की तख्लीकी सलाहियतों को बढ़ाने के लिए इक़दामात का प्रोग्राम। स्कूलों में तख्लीकी तहरीर प्रोग्राम के लिए फोकल पर्सन नामजद किए जाएंगे। तख्लीकी सलाहियतें बढ़ाने के लिए मुख्तलिफ सरगर्मियों का इनेकाद किया जाएगा। हुकूमती मरासले में बच्चों को डिजिटल मैगजीन रोशनी का मुताला करवाने का भी मशवरा। फैसलाबाद में फेस्को की ओवर बिलिंग का मसला हल न हुआ। म्यूनिसिपल कॉरपोरेशन ने भी ओवर बिलिंग का इल्जाम आयद कर दिया। नकारा मीटर्स तब्दील न होने की जिम्मेदारी भी फेस्को हुकाम पर डाल दी।
اور چیف ڈرگ کنٹرولر پنجاب کا ادویات کی غیر منصفانہ تقسیم کا نوٹس، ڈسٹریبیوٹرز اور ڈرگ انسپیکٹروں کو تمام علاقوں میں ادویات برابر مقدار میں فراہم کرنے کی ہدایت۔ اقدام کا مقصد مریضوں کو مشکلات سے محفوظ رکھنا ہے۔ مطالبہ کر دیا۔ پاکستان کی معیشت جو ہے وہ زراعت پہ منحصر ہے۔ اگر اس بجٹ میں کسانوں کو ریلیف نہ دیا گیا اور کھاد اور ڈیزل اور زرعی ادویات کو سستا نہ کیا گیا تو آنے والے جو دن ہیں وہ شدید بحران کا شکار ہوں گے۔ ਜਿਹੜਾ ਆ ਰਿਹਾ ਜੀ ਦੇਖੋ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਆ, ਅੱਗੇ ਨਹੀਂ ਪੂਰੀ ਪੈਂਦੀ ਆ ਕਿ ਦਿਹਾੜੀਦਾਰ ਬੰਦੇ ਆ, 500 ਰੁਪਏ ਦਿਹਾੜੀ ਆ, ਨਾ ਗੁਜ਼ਾਰਾ ਹੁੰਦਾ ਨਾ ਬਾਤ। ਹੁਣ ਨਵੀਂ ਹਕੂਮਤ ਆ ਗਈ, ਅੱਲਾ ਦੇਖੋ ਕੀ ਕਰਦਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਹਦਾਇਤ ਦੇ ਦੇਵੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ। طالبہ یہ ہے کہ وہ عوام دوست بجٹ لائے اور مہنگائی پر کنٹرول کرے۔ فیصل آباد کے صنعتکاروں نے شرح سود میں 1.5% کمی ناکافی قرار دے دی۔ ساری امیدیں آج کے بجٹ میں گیس بجلی کی قیمتوں میں کمی سے باندھ لی۔ صنعتکار کہتے ہیں انڈسٹری میں بحران کے خاتمے کے لیے حکومت ریلیف فراہم کرے۔ جو آج بجٹ ہو رہا ہے تو ہم گورنمنٹ سے ہمیں امید بھی بڑی ہے کہ کوئی گیس کے بجلی کے کوئی تھوڑا سا کم ہوتے ہیں، پرائسز کم ہوتی ہیں تو ہم کاسٹ ہماری ورکیبل ہو جائے گی، تو ایز آف ڈوئنگ بزنس میں کچھ تھوڑا سا ایک فرق فائدہ ہو جائے گا۔ خواتین نے سرخی پاؤڈر سستا ہونے کی توقعات وابستہ کر لی۔ کہتی ہیں کہ عید تہوار یا کسی شادی بیاہ پر تیار ہوتی ہیں، مہنگائی پہلے ہی بہت زیادہ ہے، بناؤ سنگھار کا سامان مہنگا ہوا تو گھر کا بجٹ متاثر ہوگا۔ گورنمنٹ سے گزارش ہے کہ ہماری یہ کاسمیٹک اسٹور میں مہنگائی ذرا کم کرے۔ ہم شادیوں پہ تہواروں پہ ہم نے ریڈی ہونا ہوتا ہے، ہم اتنا افورڈ نہیں کر سکتے نا، تو ہمیں امید ہے کہ یہ گورنمنٹ ہمارے یہ کاسمیٹک یہ سارا مہنگائی ان میں کم کیجیے۔ پنجاب حکومت صوبے کا بجٹ 13 جون کو پیش کرے گی۔ ترقیاتی بجٹ کی مد میں 700 ارب روپے مختص کیے جانے کا امکان۔ فیصل آباد ڈویژن میں آئندہ مالی سال میں سڑکوں کی بحالی اسکیموں کے لیے 15 ارب سے زائد کا بجٹ تجویز۔ فیصل آباد ڈویژن کی 59 اہم شاہراہوں کے لیے فنڈز مانگے گئے ہیں۔ عید الاضحیٰ کی آمد لکڑی کے ٹال کا کاروبار بھی چمک اٹھا۔ ٹوبہ ٹیک سنگھ کے شہریوں کی عید الاضحیٰ کی تیاریاں، شہری گوشت بنانے کے لیے لکڑی کی مڈھیاں خریدنے بازار پہنچ گئے۔ دیسی ککڑ کی مڈھی 70 روپے فی کلو کے حساب سے فروخت۔ فیصل آباد ویسٹ مینجمنٹ کمپنی کی عید تیاریاں، نان آپریشنل گاڑیوں کو آپریشنل کر دیا گیا۔ 3950 ملازمین ڈیوٹی سر انجام دیں گے۔ 388 گاڑیوں سے 21,000 ٹن علائشوں کو محمد والا جمپ سائٹ میں گڑھے کھود کر دفن کیا جائے گا۔ پنجاب حکومت کا سرکاری اسکولوں میں بچوں کی تخلیقی صلاحیتوں کو بڑھانے کے لیے اقدامات کا پروگرام۔ اسکولوں میں تخلیقی تحریر پروگرام کے لیے فوکل پرسن نامزد کیے جائیں گے۔ تخلیقی صلاحیتیں بڑھانے کے لیے مختلف سرگرمیوں کا انعقاد کیا جائے گا۔ حکومتی مراسلے میں بچوں کو ڈیجیٹل میگزین روشنی کا مطالعہ کروانے کا بھی مشورہ۔ فیصل آباد میں فیسکو کی اوور بلنگ کا مسئلہ حل نہ ہوا۔ میونسپل کارپوریشن نے بھی اوور بلنگ کا الزام عائد کر دیا۔ ناکارہ میٹرز تبدیل نہ ہونے کی ذمہ داری بھی فیسکو حکام پر ڈال دی۔